ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणासिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। तप्तकाञ्चनगौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी। वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च। पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे। निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवतसेवया। भगवति उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा। आप सबरो स्वागत है। आज श्री उपदेशामृत रे श्लोक संख्या 4 रे मायने। तो मुख्य रूप हूँ ए जो तीन श्लोक आपे काले तक पढ़िया, जिनमें प्रथम श्लोक रे मायने रूप गोस्वामी बतायो कि छह प्रकार रा वेग है प्रत्येक मनुष्य रे शरीर मायने। जटा तक कोई व्यक्ति इण वेगों ने कंट्रोल नी करे, जितरे वो आध्यात्मिक जीवन में एक प्रकार हूँ आगे नी बढ़ सके। सो विने ए छह वेग कंट्रोल करना पड़ी। तो सेकंड श्लोक मायने बतायो कि की वे छह चीजों है जिणु व्यक्ति री भक्ति नष्ट वे जावे। तो यदि कोई व्यक्ति भक्ति पथ रो साधक है, हाँ, और यदि वो हाथे हाथे वे चीजों करे रो है जो कि निषेध है भक्ति रे हारू, तो विनी भक्ति फलीभूत नी वे। भले वो दिखण में लागेला भक्ति करे है, हाँ, परंतु विने आगे नी बढ़ेला वो भक्ति रे मायने। तो किण चीजों आगे बढ़ेला, वो तीसरा श्लोक रे मायने बतायो। उत्साह, निश्चय, धैर्य, तत्तत्कर्म प्रवर्तनात्, संग त्यागात् सतो व्रते, षड्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति। इन छह चीजों भक्ति आगे बढ़े। आज यहाँ पे देखो, हमें ठीक है किणी भक्ति आगे बढ़े री है, विने बाद में विने काई करना चाहिए। तो सेकंड श्लोक रे मायने बतायो, हाँ, जनसंगश्च, अभक्तों रो संग करणु भक्ति बाधित वेवे। तीजा श्लोक रे मायने बतायो संग त्यागात, यदि कोई व्यक्ति अभक्त रो संग त्यागे तो विनी भक्ति आगे बढ़ सके। तो संग त्याग करणो या संग स्वीकार करणो, विने बाद में काई करणो चाहिए। तो ओ जो चौथो श्लोक है, इण मायने बहुत प्रैक्टिकल रूप में रूप गोस्वामी वे छह चीजों बताई है, जिणु दो व्यक्तियों रे या दो भक्तों रे या दो व्यापारियों रे ओ फॉर्मूलो कटे भी अप्लाई वे सके। दो लोगों रे विच मायने प्रेम कीकर बढ़ेला, वो अटे बतायो इन श्लोक रे मायने। तो श्लोक संख्या 4। ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम् आख्याति पृच्छति। भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। ए छह प्रीति रा लक्षण है। कांई? ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम् आख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते। ए छह प्रीति रा लक्षण बताया है। ददाति मतलब कुछ उपहार या कुछ किने कोई गिफ्ट देणो, ददाति, आप कुछ दो रा हो किने। और प्रतिगृह्णाति, पाछो स्वीकार भी करणो। देन गुह्यम् आख्याति, गुह्यम् मतलब कोई गोपनीय बात, आख्याति विने पूछे या विने बतावे, आख्याति मतलब बताणो, गुह्यम् आख्याति बतावे विने कोई गोपनीय बात, और पृच्छति और प्रश्न करे, मतलब बताणो भी चाहिए, प्रश्न भी करणो चाहिए। कितना व्या? चार। पांचवो भुङ्क्ते, भुङ्क्ते मतलब वो भोजन करे और भोजयते भोजन करवावे। ए छह प्रीति रा लक्षण है जो भक्तों में आपस मांयने प्रेम पूर्वक आदान प्रदान करे। प्रभुपाद लिखे, दान में उपहार देना, दान स्वरूप उपहार स्वीकार करना, विश्वास में आकर अपने मन की बातें प्रकट करना और गोपनीय ढंग से पूछना, प्रसाद ग्रहण करना तथा प्रसाद अर्पित करना, भक्तों के आपस में प्रेमपूर्ण व्यवहार के ये छह लक्षण हैं। बहुत सुंदर प्रभुपाद इने आगे एक्सप्लेन करे रहा है कि क्यों ए, मतलब कांई इनो अर्थ है, दान देणो, दान लेणो, या विश्वास में आईन कांई बात बताणी चाहिए, कीकर पूछणी चाहिए। तो प्रभुपाद लिखे कि वास्तव मांयने जो भक्त है, हमें जद अबे भक्तों रे संग में आया, तो दो भक्त आपस मांयने मिलिया है, हमें वे कोई भी रे, मतलब, वो तो है नी कि वे माँ बेटा भाई है, कि बिल्कुल व्यांरो तो एकदम प्रीति एकदम ही वेला, बस ए तो तिलकधारी और कि नहीं, हाँ, कंठीधारी देख लियो तो बस वो तो हमें मारो भाई है। एड़ो तो भाव आपां रे हृदय में नी आवे। तो अजे जदे आपे जुड़िया हां भक्तों, हमें विण भक्तों रे हाथे जो आपां री डीलिंग है, वा कीकर अच्छी वेला। तो रूप गोस्वामी कियो, हेंगा ऊं पहली व्याने कुछ उपहार देणो। केड़ो उपहार? जको भक्ति में सहायक वेवे। इणु कोई फर्क नी पड़े वो मोटो है कि छोटो है उपहार, I mean. अरे हाँ, वो तो 20 रुपया री किताब है, आ किताब देवणो काई मतलब? इणु कोई फर्क नी पड़े, वा 20 री है, 10 री है, या केवल कुछ भी, मतलब इनी कोई वैल्यू नी है। That doesn't matter. पण आपस में कुछ गिफ्ट्स री डीलिंग वेणी चाहिए। उपहार देणो, उपहार लेणो। और अगर वे ही आपने देवे है तो आपने राजी when स्वीकार करनो चाहिए। इस्कॉन में श्रील प्रभुपाद ए छह जो लक्षण बताया भक्ति रा, ए छह ही चीजों री स्थापना करी। अटे भक्त लोग आपस में जदे एक दूजा ने मिले तो कोई कटे तीर्थ में जावे, ज्यों वृंदावन गया तो वटों कुछ छोटी सी चीज ही लिया आइला कि नहीं हारू। हाँ? प्रभु जी, मैं आ किताब देखी थी, मन बहुत अच्छी लागी, आपरे हारू लेन आयो। मूल्य काई? 20 रुपया, 30 रुपया, 50 रुपया। किने हारू माळा री थैली लियावे, 20-20 रुपया में माळा री थैली मिले। That's it. ओ है, मतलब मैं बताना चाह रहा हूँ कि बहुत मोटो गिफ्ट वेणो चाहिए, आ जरूरी नी है। इणु अपने ओ लागे या विन व्यक्ति ने भी आपरी इंपॉर्टेंस ध्यान पड़े कि यार, ए धाम में गया था, वटे याने मारो स्मरण वियो है। सो ददाति प्रतिगृह्णाति, दोई बहुत जरूरी है, देणो भी और लेणो भी। और केवल भक्ति में नहीं, प्रभुपाद लिखे कि यदि दो व्यापारी है, वे अगर आपस में मिले रहा है, तो व्याने यदि आपरो बिजनेस अच्छो आगे बढ़ाणो है, तो वे काई करेला, एक दूजा ने कुछ गिफ्ट्स देवे, राइट? आपस में कुछ देवे, कुछ लेवे। तो ए छह चीजों ती प्रीति आगे बढ़ेला। भक्ति विनोद ठाकुर लिखे कि व्यक्ति ने केड़ा लोगों री प्रीति नी करनी चाहिए। बिल्कुल स्पष्ट शब्दों में भक्ति विनोद ठाकुर लिखे, अभक्तों री संगति भक्ति रे हारू हानिकारक है। इने हारू विने हर स्थिति रे मायने त्याग करना चाहिए। जो भक्ति करण वाला साधक है, व्याने शुद्ध भक्तों री संगति जरूर करनी चाहिए, क्योंकि शुद्ध भक्त री संगति हूँ जो अभक्तों रे संग रो प्रभाव आपरे हृदय माते पड़ियो, वो नष्ट वे। वो तो नी है नी कि कोई जन्म ती शुद्ध भक्त री संगति करे रो है। ऑफिस में या स्कूल, कॉलेजेस, कटे कटे आपने अभक्त रो संग करनो ज पड़े। तो विण अभक्त रे संग हूँ कुछ प्रभाव आपरे जीवन माते पड़ियो। इण प्रभाव ने नलिफाई करण हारू, खत्म करण हारू भक्त री संगति करनी पड़ी। और पछे भक्त काई करीला, ए छह प्रकार री चीजों रो आदान प्रदान करी। तो दान में उपहार देवण रो अर्थ केवल ओईज नी है कि वे आपने हर बार कुछ गिफ्ट देवे। हरि नाम वो भी एक उपहार है। गुरु महाराज कई बार बतावे कि चैतन्य महाप्रभु जदे प्रगट विया तो महाप्रभु गोलोक रो प्रेम धन लेन आया आपरे हाथे। গোলোকের প্রেমধন হরিনাম সংকীর্তন। तो ओ नी होचणो चाहिए कि अरे मैं तो गुरु महाराज ने या गुरुजी ने या म्हारे जो काउंसलर है व्याने गिफ्ट देऊं, कदी कुछ डोनेशन भी देऊं और कुछ भी देऊं, ए तो मने काई नी दे रहा है। तो वे नाम दियो है आपने, नाम रे रूप में कृष्ण दिया है। কৃষ্ণ সে তোমার কৃষ্ণ দিতে পার, তোমার শক্তি আছে। আমিত কাঙাল কৃষ্ণ কৃষ্ণ বলি, ধাই তব পাছে পাছে। एक भक्त केवे गुरु ने, कृष्ण आपरा है, कृष्ण आपरा है, और आप मने कृष्ण दे सको। मैं तो कंगाल हूँ, दरिद्र हूँ। कृष्ण कृष्ण बोले न आपरे लारे दौड़ूं, प्लीज मने कृष्ण दे दो, प्लीज मने कृष्ण दे दो। और आप कृपा करीन मने कृष्ण देवो। किण रूप में गुरु कृष्ण देवे? वे नाम रे रूप में कृष्ण देवे, नाम रे रूप में। जदे दीक्षा कोई लेवे तो विने गुरु आपरी जपमाला दे और केवे, हाँ, आज हूँ थारो नाम ओ है, रोज इतरी माला रो जप करजे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। ओ महामंत्र स्वयं भगवान हूँ अभिन्न है। तो गुरु इण तरीका हूँ प्रीति रो आदान प्रदान करे। एक समय, I think 2 साल पहले, 2 या 3 साल पहले, मैं पंढरपुर में थो, तो गुरु महाराज रे रूम मायने महाराज मैं मिलण ने गयो, कोई केवल गुरु महाराज और मैं ही था। तो महाराज विण टाइम एक मतलब बड़ी अच्छी चीज की कि वे हर दिन सुबह आपरा सब शिष्यां रे हाथे जप करे, डेली विदाउट मिस, कदे मिस नी करे। डेली 5:30 बजता ही महाराज जप करण ने आय जावे। तो महाराज केवे कि आ म्हारी सेवा है म्हारे शिष्यां रे हारू, कि एटलीस्ट वे आपरी साधना सही तरीका हूँ कर ले। तो मैं तो म्हारो पार्ट करूँ हूँ, हमें व्यां रे माथे है वे आपरो पार्ट करे या नी करे। ददाति प्रतिगृह्णाति। आपणे केवल लागे कि अरे मैं ही देऊं, वटीनूं तो कुछ नी आवे रो है। हाँ? So, the first thing is ददाति प्रतिगृह्णाति। देणो भी चाहिए और पाछो लेणो भी चाहिजे। यदि कोई देवे तो अरे नहीं, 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 ए तो बामण है, यांरे घर रो मैं कीकर ले लूं, ओ तो यूं है, इनो मैं कीकर लेऊं। छोटो बड़ो जो भी अमाउंट वे, जेड़ो भी उपहार वेवे, जो कुछ भी देवे, विने स्वीकार करना चाहिए। ददाति प्रतिगृह्णाति। विने बाद में इने अगलो काई केवे, गुह्यम् आख्याति पृच्छति। वो बहुत इंपॉर्टेंट है। गुह्यम् आख्याति पृच्छति। कुछ गुह्य बात, कुछ कॉन्फिडेंशियल बात, कोई एड़ी बात जेको बहुत कॉन्फिडेंशियल ने काई कहूंगा, कोई एड़ी बात जो कि मतलब बहुत सीक्रेट है, एड़ी बात आप प्रकट करो, व्याने पूछो और पृच्छति, और व्याने कुछ कॉन्फिडेंशियल चीज पूछे भी। वास्तव में भगवान भी गीता में कह रहा है नी, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः। कि अर्जुन तत्वदर्शी रे कने जा और तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, विधि पूर्वक सेवा कर, प्रश्न कर, जो एड़ो व्यक्ति वे जेको, you know, काई केवे ने, जो तत्वदर्शी व्यक्ति वेला, भक्त वे, वो थारा प्रश्नों रो थने सही उत्तर दे। ओ है गुह्यम् आख्याति पृच्छति। मारे हृदय री बात है, मने हमज नी आवे रो है, मैं कीकर भक्ति में आगे बढ़ूं, आप मने बताओ। मैं अटे लैक करूं रो हूं भजन रे मायने, आप प्लीज मने गाइड करो, मैं आगे काई करूं। इने हारू काउंसलर एंड काउंसली सिस्टम वेवे भजन। मतलब I don't know, वे सके कई लोगों ने मतलब फर्स्ट टाइम हुणी होवे, बट भक्ति रे मायने भी काउंसलर एंड काउंसली वेवे। आ खाली अपरट की करे, राम राम करो बैठे इन बा वेगो। अच्छी चीज है, राम राम बैठे इन करना अपने आप में पर्याप्त है, बिना और भले वो कुछ नहीं कर रही तो ही हाल ही। परंतु वो जो नाम है वो शुद्ध नाम वेणो चाहिए। नाम रा भी तीन स्तर है। पहलो है अपराध युक्त नाम, दूजो है नाम आभास और तीजो है शुद्ध नाम। अपराध युक्त नाम रे विषय में नामाचार्य हरिदास ठाकुर बतावे, रुचि जाय अन्य स्थाने नामे उदासीन, नामे चित्त मग्न नहीं जपे प्रतिदिन। माला हाथ मायने है, मणियो हिरके रो है और रुचि जाय अन्य स्थाने, और म्हारो मन बिल्कुल कटेई कटेई जावे रो है। नामे उदासीन, नाम में उदासीन है, अटैच नी है नाम। नामे चित्त मग्न नहीं, जो चित्त है वो नाम में तो डूबे ही नहीं है, लागे ही नहीं है। और जपे प्रतिदिन, डेली तो ही जप करे, अच्छी बात है, डेली करे, परंतु एड़ो जप अपराध युक्त नाम है। तो किनी ध्यान ही नहीं, 10 प्रकार रा नाम अपराध बताया पद्म पुराण रे मायने। तो अपने जठा तक कोई ध्यान नहीं वे किया वे अपराध है, तो आपे लोग अपराध करता रेला। और वो जो जप वेई, वो अपराध युक्त जप वेई। तो राम राम करणो ही गोल है, बिल्कुल है, मतलब कोई डाउट नहीं है इन मायने। भगवान नाम लेणो मनुष्य जीवन रो गोल है, परंतु वो नाम शुद्ध नाम रे स्तर माथे वेवे, वो नाम प्रेम पूर्वक नाम रे स्तर माथे वेवे, वो कीर्तन प्रेम कीर्तन वेवे। वटा तक जावण हारू काउंसलर री जरूरत रेवे, जेको गाइड करे। आपे लोग भौतिक जगत रे मायने तो काउंसलर एक्सेप्ट करो, अच्छा मारे ए गुरुजी है, ए मने बताई, ओ मारो टीचर है, 10 जणा ने पूछो, मैं हमें 10th कर ली, 11th में कियो सब्जेक्ट लेऊं, मारी 12वीं वेगी, हमें मैं आगे काई करूं, बीए करूं कि मैं बीएससी करूं, ओ करूं, ओ करूं, क्या क्या कंपटीशन है, ओ वो, हमें 50 चीजां डिस्कस करो, परंतु गुह्यम आख्याति पृच्छति नहीं करो। परंतु आपे आध्यात्मिक जीवन रे मायने प्रश्न उत्तर नी करां। आध्यात्मिक जीवन में आपां री रुचि क्या है? ठीक है, हाले ज्यों राम भजन तो करूँ रो हूँ, वो केड़ो भजन वे रो है, वो आपां ने मतलब जज करण री आवश्यकता है। मने कटे जाणो है, भगवान रे विषय में गोपनीय प्रश्न पूछणा चाहिए। इण हारू इनमें कियो गुह्यम आख्याति, गुह्यम आख्याति। भक्त रे खने जावे, हाँ? इण हारू तो भक्त रे संग री अभिलाषा करे हर कोई। भक्त सने वास, मने भक्तों री संगति में वास देजो, ताकि मैं भक्तों कुछ गोपनीय ढंगों पूछ सकूं। राधा कृष्ण रा जो पास टाइम है, जो लीलाओं हैं, वे बहुत गोपनीय लीलाओं हैं। वे कटे माइक माथे मार्केट में उबो रहीन बतावण री लीलाओं नी है, नी हमजेला लोग विने। कॉन्फिडेंशियल है, कॉन्फिडेंशियल, गोपनीय है, गुप्त है। तो जो अधिकारी है, विने वा लीला ध्यान है और वो कृपा करेन वताई। कदे? परिप्रश्नेन सेवया। जदे कोई व्यक्ति बहुत विनम्र भावों विने प्रश्न करी, जटा तक प्रश्न नी करेला, जटा तक विने हृदय में कुछ लालसा ही नी है जाणन री, जटे इंटरेस्ट है, वटे आपां रो मन जावे। कोई दो लुगायां बात करे री है, तीजी आई और कुछ एड़ो पॉइंट हाले रो है, और विनी हगाई कटे ही कर दी। ओ, ओ, मने ही बताओ, कटे करी, कटे करी, कितो टीको दियो, लड़को काई करे, ओ काई है? परिप्रश्नेन, क्योंकि जिज्ञासा है मन में जाणन री। पर जदे आध्यात्मिक जीवन रे मायने यदि आपे देखां, तो वा जिज्ञासा लगभग बहुत कम है। हाँ? कथा में आइन बैठा तो कितना जणा इंक्वायर करे, काई टॉपिक हाले रो है, काले किन चीज माथे डिस्कस करियो तो, क्योंकि रुचि नी है। रुचि जाय अन्य स्थाने, अन्य स्थान में रुचि है। नामे उदासीन, नाम में जीव उदासीन है, कथा में उदासीन है। इण हारू परिप्रश्नेन सेवया, इण हारू इने प्रश्न करना चाहिए। आप देखो, हमारा जितरा शास्त्र है, वे सब प्रश्न रे माथे आधारित है। भगवद गीता रो पहलो श्लोक ही प्रश्न है। धृतराष्ट्र पहलो श्लोक पूछे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः, मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय। संजय वता वता, धर्मभूमि कुरुक्षेत्र में भेळा विया है मारा और पांडु रा पुत्र, वे काई करियो मने वता। तो संजय आगे बतावे, यूं यूं वियो। अर्जुन जदे युद्ध नी लड़नो है तो भगवान ने केवे, हमें शिष्यस्ते अहम्, मैं आपरो शिष्य हूँ, आपरी शरण में आयो हूँ, आप मने बताओ मारे हारू काई हमें इण समय करण लायक है, प्रश्न। और बाद में कृष्ण उत्तर देवे। भागवत पूरी प्रश्न। शुकदेव गोस्वामी ने महाराज परीक्षित केवे, मरणासन्न व्यक्ति रो काई कर्तव्य है, आप मने बताओ, प्रश्न। शुकदेव गोस्वामी आगे उत्तर में भागवत केवे। तो गुह्यम आख्याति पृच्छति रे अलावा, और यदि हमें वास्तव में देखो, मतलब एक बार यदि इने चिंतन करें देखो, तो इण जगत में सब कुछ प्रश्न उत्तर है, हर कुछ। आपे किने ही मिलो, आप कीकर हो? प्रश्न। मैं ठीक हूँ? उत्तर। घरे आओ, सब्जी केन नी वणाई? प्रश्न। इनी वणाई? उत्तर। मतलब, it could be anything। दो व्यक्ति जटे ही मिली वटे प्रश्न उत्तर वेला ही वेला। थे कदे आया? It could be anything, कुछ भी वो, पर प्रश्न उत्तर तो है ही है। तो वो पूरो संसार प्रश्न उत्तर हूँ भरियोड़ो है। क्यों नी आपे भी एड़ा प्रश्न करो जिणु जीव रो कल्याण वे सके, यया आत्मा सुप्रसीद्यति वे। और ए प्रश्न, ए प्रश्न वास्तव मायने जीव रे हारू कल्याणकारी है। I think सूत गोस्वामी रो शायद श्लोक है, जिणमें वे केवे कि एड़ा प्रश्न करणो, प्रश्न करण वाळो संतुष्ट वेवे, जको उत्तर देवे वो संतुष्ट वे और जको हुणे वियां रो भी कल्याण वे। तीन चीज, तीनों रो कल्याण वे यदि कोई भगवत विषयक प्रश्न करे तो। तो भक्त ने आपरा गुरु रे हामी, आपरा काउंसलर रे हामी हृदय खोलणो चाहिए। हृदय खोलणो चाहिए। विने बताणो चाहिए, मारे में इतरी गंदगी है, मैं एड़ो हूँ अजे। प्रभु जी मारे में, मतलब, जो भी, लाइक, गुरु है, काउंसलर है, वियां छुपावण री आवश्यकता नी है। वे डॉक्टर रे ज्यूं है। गुह्यमाख्याति पृच्छति। पर आपे लोग कांई करां? गुरु रे, काउंसलर रे, यां रे हामी तो नी केवां, पण बाकी सब रे हामी हृदय री बात करता रहां। मारे हाथे यूं वियो, मारे हाथे वो वियो, मैं यूं, मैं यूं। I think Kriparam जी राजिया रा सोरठा में एक वो केवे, हाँ, एक सोरठो के, जणा जणा ने जोय मन रो दुख कहणो नहीं, काढ़ न दे रित कोय रीराया सूं राजिया। हरेक रे आगे जाए जाए मन री बात केवण री कोई जरूरत नहीं है, क्योंकि आप भले कितना ही रोई लो, कोई आपने विण दुख हूँ बारे नहीं निकाल सके। परंतु भक्त रे हामी, आपरे गुरु रे हामी, आपरे काउंसलर रे हामी जरूर बताणा चाहिए, मैं इण परिस्थिति हूँ गुजरूं हूँ, इणूं मैं कीकर बारे निकल सकूं, इण समय मारे हारू कांई करणीय है, कांई अकरणीय है। अब देखो, पहली जितना भी आप लोग देखो, जो रामायण देखो या जो भी, तो हरेक रे जितना ही मोटा मोटा राजा वेता, यां रे सब रे एक राज्य गुरु वेता। गुरु री कांई जरूरत है वटे? राजा तो अपने आप आपरो राज्य हलावे रो है। वे जाए ने कंसल्ट करता वियों, इण समय मारी ड्यूटी कांई है? वे सके मैं मोह रे कारण, लोभ रे कारण, यदि मैं मारो जो धर्म है विने भूल जाऊं, तो गुरुजी आप मने सही चीज बताओ। तो आख्याति, आख्याति मतलब बतातो रहे, मारे हृदय में वो है, मारे हृदय में वो है, और हाथे हाथे पृच्छति भी करे। चैतन्य महाप्रभु ने सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी, रामानंद राय, आप चैतन्य चरितामृत भरियोड़ी है यां। जटे वे लोग जिज्ञासा करी और महाप्रभु व्यां ने उत्तर दिया। सनातन गोस्वामी महाप्रभु ने केवे, के आमी, मैं कुण हूँ महाप्रभु? मने क्यों ए त्रय ताप मने इतना प्रभावित करे है? महाप्रभु पूरी उत्तर दियो। रूप गोस्वामी ने प्रयाग रे मायने महाप्रभु रूप शिक्षा जिने केवे, वो बतायो और विण आधार माथे रूप गोस्वामी इन सब ग्रंथां री रचना करी। तो प्रश्न करणो और उत्तर स्वीकार करणो दोई बहुत आवश्यक है। और विणमें चैलेंजिंग मोड में प्रश्न नहीं, ओ देखो, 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 नहीं। इण हारू भगवान कियो तद्विद्धि प्रणिपातेन, विधि पूर्वक करे वो प्रश्न, विनम्रता रे हाथे प्रश्न करे, तो कांई वेला, आपस में बॉन्डिंग स्ट्रॉन्ग वे। कई बार भक्तां ने लागे, अरे मैं इतना प्रश्न करूं, शायद प्रभु जी रो या माता जी रो या गुरु जी रो टाइम मैं वेस्ट करूं हूं। नहीं, इणु बॉन्ड स्ट्रॉन्ग वेवे। हमें तो टेलीफोन वगैरह इतनी सुविधाओं वेगी, तो पहली तो गुरु जदे सुविधाओं नी थी, तो आप देखो, मैं भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर, श्रील प्रभुपाद आपरे शिष्यों ने पत्र लिखे लिखे उत्तर देता। प्रभुपाद रा कोई हजारों पत्र है जो वे आपरे शिष्यां ने लिखिया। वे कुछ पूछे रहा है, अठीनू उत्तर भेजे भी मिले रो है। इणु बॉन्ड स्ट्रॉन्ग वेवे, तो जरूर पूछणो चाहिए, जरूर हृदय खोलणो चाहिए। कुंठा नी राखणी चाहिजे हृदय मायने। आप प्लीज मने गाइड करो, मने नी ध्यान है। व्यां ने ध्यान वे जितरो वे बताए, अगर व्यां ने नी ध्यान है तो वे आगे आपरा काउंसलर ने पूछी। सो गुह्यम आख्याति पृच्छति। हाँ? और अगलो बतावे, भुंक्ते भुंजायते चैव। भक्त एक दूजा रे घरे प्रसाद ग्रहण भी करे और विने प्रसाद माते बुलावे भी सही। ओ ई बहुत इंपॉर्टेंट रोल प्ले करे। भक्तों ने आपरे घरे भोजन हारू बुलाणो और भक्तों ने घरे जाइन प्रसाद पाणो। चूंकि आपे लोग तो आ वर्चुअल कॉल है, कोई कटे है, कोई कटे है, कोई कटे है, तो इण मायने केवल एक ही चीज रो आदान प्रदान वे सके कि अटों कुछ पढ़ो, वो आप लोग हुणनो, आपरे कुछ प्रश्न है, कोई डाउट है, तो आप वो बताई सको, बस गुह्यम आख्याति पृच्छति। परंतु जटे ऑफलाइन क्लासेस वेवे, जिण मायने ऑनलाइन नी, जटे आप लोग हैंग एक जगह माते आवो, इस्कॉन में इने भक्ति वृक्ष केवे, भक्ति वृक्ष, कि भक्त लोग आपरे घर मायने भक्ति वृक्ष रो प्रोग्राम करे, भक्ति रो वृक्ष लगावे वे। तो पांच हात फैमिलीज वेवे, वे सब मिले और एक जणा रे घरे ओ वेवे। विण में ए छह री छह चीजों रो पालन वे। ददाति प्रतिगृह्णाति भी वेवे, गुह्यम आख्याति पृच्छति भी वेवे और भुंक्ते भोजयते भी वे। वे आपरे घरे प्रसाद पाई, काले या अगले सप्ताह व्यां रे घरे प्रोग्राम वेवे, जणे भक्त लोग सब व्यां रे वटे जावे और वटे प्रसाद पावे। प्रसाद खवाड़णु और प्रसाद पावणु जितरी बॉन्डिंग स्ट्रांग वेवे भक्तों री आपस में, वितरी और काणो ही नी वे। अटे एक नोएडा में एक डिवोटी है, एक भक्त है, वे कदेई मौको नी चूके भक्तों ने आपरे घरे बुलाइन प्रसाद पवाड़णो। और विनो रिजल्ट देखण ने मिले कि सब भक्तों रो व्यां रे हाथे बहुत अच्छो संबंध है, क्योंकि वे आपस में, मतलब, जद आप एक हाथे बैठे भोजन करो, तो आप कुछ बात करो, वे सके कुछ हंसी मजाक भी वे, इणु बॉन्डिंग स्ट्रांग वेवे। इना हारू आप देखो, दो व्यापारी है या दो, कुछ भी मोटी मोटी पार्टीज है, वे लोग यदि आपस में कोई बिजनेस डील करने जावे नी, तो वे काई के, चलो आज लंच माते मिला, डिनर माते मिला। वे लोग जरूर भोजन एक हाथे करीला। तो एक हाथे भोजन करणो बहुत, मतलब, आवश्यक है प्रीति वडावण हारू। इना हारू अंग्रेजी में कहावत है, "The family that eats together stays together." जेको परिवार एक हाथे बैठे भोजन करे, वो एक हाथे रेवे। आप आपरा कमरा में कोई कणे खावे, कोई कणे खावे रो है, कोई कणे खावे रो है, नहीं। तो भोजन करणु और करावणु जो बॉन्डिंग है, वा काफी स्ट्रांग वेवे। तो काई आपणे हर किने अटे जाइन भोजन करणो चाहिए? कोई संसारी व्यक्ति है, वो मने बुलावे, आप मारे घरे आओ भोजन करने, तो काई मने जाइन भोजन करणो चाहिए काई? तो भक्ति विनोद ठाकुर और भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर एंड इवन श्रील प्रभुपाद भी इण मायने कई चीजां बतावे रहा है। तो बहुत सुंदर भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर इने विषय मायने केवे। वे आपरा भाष्य में लिखे, द्रव्येर प्रदान आर आदान कोरिले, गोपनीय वाक्य व्यय आर जज नासिले, भोजन करिले आर भोज्य खोवाइले, प्रीतिर लक्षण होय जबे दुई मिले। ए प्रीतिरा लक्षण है छह। भक्त जन सह प्रीति संग छय एई, अभक्त अप्रीति करे भाग्यवान जेई। भक्तों रे हाथे तो आ छह प्रकार री डीलिंग करे और अभक्त अप्रीति करे भाग्यवान सेई। और जो अभक्त है, व्यों अप्रीति करे, व्यों रे हाथे बहुत अधिक घनिष्ठता नहीं राखे, वो व्यक्ति भाग्यवान है। कोई कह दे, अरे, आ कांई बात हुई? अभक्तां रे प्रति क्यों अप्रीति करणी चाहिए? क्यों वियां रे हाथे विनो घनिष्ठ संबंध नी वेणो चाहिए? यदि व्यक्ति अभक्तां रे हाथे बहुत क्लोज संबंध राखीला, तो वियां रो प्रभाव, वियां री जो मति है, वियां रो जो होचण रो तरीको है, वो आपां रे माथे भी इम्प्लीमेंट वेला। संग रो दोष जरूर लागी। भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर तो बहुत स्पष्ट शब्दां रे मायने केवे, संगति के विषय को स्पष्ट करने के लिए इस श्लोक में प्रेम के लक्षण बताए गए हैं। मायावादी, कर्म फल को भोगने वाले कर्मी और अन्य अभिलाषी, इन तीनों में यदि कोई प्रीति रखता है तो उनकी संगति से उत्पन्न दोषों के कारण उसकी भक्ति नष्ट हो जाती है। अटे रूप गोस्वामी तो केवल ओ कियो, षड्विध प्रीति लक्षणम। प्रीति रा ए छह लक्षण है। ओ नी कियो इणु भक्ति रा कुछ है। भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर कह रहा है कि यदि आ छह प्रकार री डीलिंग कोई व्यक्ति किने हाथे करे, मायावादियां रे हाथे करे रो है या भौतिकतावादी व्यक्तियां रे हाथे करे रो है, जिने जीवन रो एकमात्र उद्देश्य केवल भोग है, या वो व्यक्ति अन्य अभिलाषियां रे हाथे करे, जिनी कुछ अन्य अभिलाषा है, कृष्ण ने छोड़ेन और कुछ भी अभिलाषा है, तो विनो रिजल्ट कांई वेई? यदि एड़ा लोगों प्रीति वे री है विनी, षड्विध प्रीति लक्षणम, यदि प्रीति एड़ा लोगों वड़े री है, इन तीन प्रकार रा लोगों, तो कांई वेला? विण संगति रो दोष उत्पन्न वेई। ज्यों के कालिया रे खने गोरियो बैठे, वो विनो रंग नी लेवे पण विना लक्षण लेवे। तो लक्षण तो ट्रांसफर वेला रा वेला, विना जो गुण दोष है वे ट्रांसफर वेई रा वेई। तो प्रीति व्यक्ति किने हाथे करे रो है, वो बहुत मोटो एक मैटर है। तो यदि इन तीन लोगों रे हाथे प्रीति वे री है, तो कांई कह रहा है, विण संगतियों दोष उत्पन्न वेला, और वो दोष व्यक्ति री भक्ति नष्ट कर सके। जनसंगश्च लौल्यं च षड्भिर्भक्ति विनश्यति। रूप गोस्वामी दूसरा श्लोक में जो बतायो, जनसंग, एड़ा लोगों री संगति बहुत, इना हारू सांसारिक जगत रे मायने एक्सट्रोवर्ट वेणो अच्छो है। कोई व्यक्ति बहुत अधिक बोले, बहुत अधिक लोगों संपर्क में है, खूब मतलब लोगों रे हाथे विनो वो है, उठनो बैठनो, तो सांसारिक जगत में लागे, अरे वाह, आ तो बहुत अच्छी चीज है। आध्यात्मिक जगत में आ बहुत खराब चीज है। अटे इंट्रोवर्ट वेणो काम रो है, अटे एक्सट्रोवर्ट काम नी आवे। जनसंग त्यागात्, अटे तो संग रो त्याग करणो पड़ी, परीक्षण करणो पड़ी। परीक्षित महाराज जदे गर्भ रे मायने हता और अश्वत्थामा वो सुदर्शन, not Sudarshan, वो कांई केवे ने, वो जो भी शक्ति हलाई, तो इने मारण हारू ब्रह्मास्त्र हलायो। तो विन टाइम गर्भ रे मायने परीक्षित ने भगवान रा दर्शन दिया और भगवान परीक्षित री रक्षा करी। परीक्षित रो जदे जन्म वियो, जणे परीक्षित भगवान ने होजण ढूका, वे परीक्षण करण ढूका, परीक्षण परीक्षित नाम वियो। जेको मने गर्भ में बचायो वो ओ है, नहीं ओ नी है, ओ है, नहीं ओ भी नी है, ओ है, नहीं ओ भी नी है। इन तरीका वे परीक्षण करे रहा है, इन हारू वे परीक्षित विया। तो महाराज केवे कि डिस्क्रिमिनेट करणो, डिस्क्रिमिनेशन जिने केवे, डिस्क्रिमिनेशन मतलब आ चीज सही है, आ चीज गलत है, कांई म्हारे हारू लाभदायक है, कांई हानि कर सके। आ डिस्क्रिमिनेशन ओ बुद्धि रो विभाग है। तो व्यक्ति ने डिस्क्रिमिनेशन पावर वेणी चाहिए, विने एटलीस्ट वो ध्यान वेणो चाहिए कि केणु मने लाभ वे है मारी भजन में, केणु मने हानि वे है, विने बाद में वो विनो संग करे। हूनो नी रहणो चाहिजे। हाँ? एक व्यक्ति हूनो है, विने कोई ठगेन जावे तो जावे है, विना हाथे कुछ भी करे तो करे, विने कोई ठा ई नी पड़े रो है। आ मूर्खता है, आ मूर्खता है। काले मैं भागवत महात्म्य री कथा हुणतो तो, तो विणमें वे बताता कि जिण समय देवता अमृत लेन आया शुकदेव गोस्वामी रे खने, और वे कियो, आप ओ अमृत परीक्षित ने पिलाए दो और मोने आप भागवत हुणाए दो, मैं भागवत रे बदला में अमृत दो आपने। तो परीक्षित मरेला भी कोनी और मां भागवत भी हुण ले। तो शुकदेव गोस्वामी वटे केवे कि थे मने मूर्ख समझियो काई? मैं कांच रा टुकड़ा रे बदला रे मायने थाने कुछ मणियों दे देऊं? जो मूर्ख व्यक्ति है वो दे सके। जिने मैं हमार कियो, जो हूनो व्यक्ति है वो विने ध्यान नी रहे, परंतु जो चतुर है, जिनमें बुद्धि है, विवेक है, विने ध्यान है कि यार कांच रा टुकड़ा है और अठीने मतलब ओरिजिनल हीरा मोती है, कीकर दे सकूं मैं? शुकदेव गोस्वामी देवताओं ने वटाऊं भगाए दे, नहीं, आप भागवत रा अधिकारी नी हो, आप भागवत नी हुण सको। सो, परंतु जो मूर्ख है, वो तो होची ठीक है, दे तो दे दे। तो व्यक्ति ने और डिस्क्रिमिनेशन पावर वेणी चाहिए। शुकदेव गोस्वामी डिस्क्रिमिनेट करे रा है नी। आपे लोग तो वे महाभागवत है, वे देवताओं ने कियो, नहीं, थे अपराध करो रा हो, थे इने लायक नी हो, जाओ अटाऊं। परीक्षित कथा हुणीला। तो भक्त में उस बुद्धि विवेक रे अनुसार विने कार्य करना चाहिए, भेड़ चाल में नी हालना चाहिए विने। भगवान विने बुद्धि दीदी है, विवेक दियो है, विने अनुरूप आपरे सोच काई विने लागे है, सही काई है विन समय, विने अनुरूप कार्य करना चाहिए। तो विने ध्यान वेणा चाहिए कि यदि म्हारा भजन में ए लोग सहायक है तो मैं यांरी संगति करूं, पर यदि यांने कोई लेणो देणो ही नी है तो मैं क्यों म्हारो टाइम वेस्ट करूं? जाके प्रिय न राम बैदेही, तजिए ताई कोटि शत्रु सम, जदपि परम सनेही। तो जिने राम जी और सीता जी प्रिय नी है, तुलसीदास जी केवे वियाने कोटि शत्रु, एक शत्रु नी, करोड़ों शत्रु रे जेड़ो वो शत्रु है, एड़ो हमजीर विनो त्याग करना चाहिए। परंतु यदि कोई वियारे हाथे प्रेम पूर्वक डीलिंग करी, ए प्रीति लक्षण करियो, तो काई वेला कि ग्रेजुअली आपरे हृदय में भी जो आ भगवान री भक्ति रो जो बीज है वो आयो है, वो नष्ट कर देई वे लोग। इने हारू संग रो खूब महत्व है। साधु संग, साधु संग सर्व शास्त्र कहे, लव मात्र साधु संग सर्व सिद्धि होय। साधु संग इंपॉर्टेंट है, असाधु संग नी। तो संग भी बहुत होचे हमजेन करना चाहिए। और इणी तरीका हूँ नरोत्तम दास ठाकुर बड़ो सुंदर केवे, आपन भजन कथा ना कहिबे जथा तथा। इनमें बतायो गुह्यम आख्याति पृच्छति, तो इने जो सेम जो कृपाराम जी कह रहा है कि जणा जणा ने जोय मन रो दुख कहणो नहीं। तो अटे तो वे तो मन रे दुख री बात की। नरोत्तम दास ठाकुर केवे, आपन भजन कथा ना कहिबे जथा तथा। आपरो भजन और आपरी काई भगवान रे हाथे कुछ अनुभूति है, इने हर किने ही नी बतानी चाहिए। ना कहिबे जथा तथा। ए गोपनीय है, इने गोपनीय राखनी चाहिए। आज ही मैं एक क्लिप देखी थी राजेंद्र दास जी महाराज की, विणमें वे कहता कि यदि कोई भक्त ने स्वप्न रे मायने भगवत दर्शन वेवे है, भगवान रे विग्रह रा दर्शन वे है, धाम रा दर्शन वे है, भगवान रे भक्तों रा दर्शन वे है, तो आ बहुत सौभाग्य रो प्रतीक है। सौभाग्य मतलब भक्ति रो सौभाग्य। वो बहुत अच्छी चीज है कि विने भगवान रा, भक्त रा, या विने धाम रा दर्शन वे, विने वृंदावन रा दर्शन वे है, विने कोई मंदिर रा, भगवान रे विग्रह रा दर्शन वे। परंतु इण चीज ने बहुत गोपनीय राखणी चाहिए। इण चीज ने ओ नी कि मने दर्शन विया, हमें मैं सबने ढिंडोरो पीटण ढूको रो, अरे मने तो रात रा हपना मोयने दिखिया था। नहीं, बहुत गोपनीय राखणी चाहिए विने। और इणी ज तरीका हूँ अभक्तों रो संग भी त्याज्य है और व्यां रे द्वारा स्पर्श या पकायोड़ो जो भोजन है, वो भी त्याज्य है, वो ही स्वीकार नी करना चाहिए। हर किनोई अन्न नी खाणो चाहिए। जेड़ो खाओ अन्न, वेड़ो वेवे मन। जेड़ो अन्न आपे खावांला, वेड़ो मन वेला। विचार वेड़ा आई। चैतन्य चरितामृत केवे, विष ईर अन्न खाइले मलिन होय मन, मलिन मन होइले नाहे कृष्णेर स्मरण। विषयी रो अन्न खाइले, यदि कोई विषयी व्यक्ति रो अन्न खाइला, तो काई वेई? मलिन है मन, तो मन मलिन वेला। और मलिन मन है नाही कृष्णेर स्मरण। और मलिन मन है, विण मलिन मन में कृष्ण रो स्मरण नी वेला। इण हारू ब्रज में मैं खुद मारा आंख्यों देखियोड़ी बताऊं रहूं, कई साधु एड़ा है जो कि कदेई भंडारा में जीमण ने नी जावे। केड़ो अन्न है, केड़ो विने धन पैसा अन्न आयो है। एक समय मैं गिरिराज जी में परिक्रमा करतो थो, मतलब, I think टोटो मायने हतो, तो वटे रस्ता रे मायने भंडारो हालतो थो। तो टोटो वालो मन पूछ्यो, आपको कुछ खाना है, आप खाओगे? मैं क्यो, नहीं, मैं तो नहीं खा रहा, आपको खाना है तो आप जाके खा लो, मैं तो वेट कर लेता हूँ। वो के, नहीं भैया, मैं तो इसमें नहीं खाता हूँ, भंडारे का नहीं खाता। मैं क्यो, हाँ, मैं भी अवॉइड करता हूँ भैया, भंडारे का मैं भी नहीं खाता। कहे कि आपको एक बात बताऊं, वो ब्रजवासी मने वा बात की, वा बताऊं कि अटे दानघाटी में जो गिरिराज जी रो मुखारविंद है, वटे छप्पन भोग हतो। तो छप्पन भोग वटे हालता रहे, छप्पन भोग लागो और विने बाद में वटा रा जो पुजारी हता, वे एक साधु हतो जेको रोज मतलब मधुकरी करतो। तो मधुकरी करण ने जाता था कोई साधु, तो वियाने केवे, ए बाबा ले, गिरिराज जी को प्रसाद ले जा, छप्पन भोग को। बाबो के मन नी चाहिए, हाथ जोड़ दिया ने आगे जावण को। अरे बाबा, काय रूखी सूखी खातो रे रोज, मधुकरी में तो एड़ा ही मिलीला। ले मोहन थाल ले, ले ले। तो मोहन थाल मतलब मोटी मोहन थाल जो मिठाई वेवे, चक्की जेड़ी, विने उठाई और वा देवण ढूको। बाबो के मन नी चाहिए। हमें ब्रजवासी हतो, थोड़ो यूं मतलब विण में आएगो। अरे बाबा, काई नी चाहिए, लेन जा। अरे बाबा, आज तो थने खवाड़े न रह्यो हूँ। धके धके वो साधु, लारे लारे वो पुजारी। अरे बाबा, ले ले, ले ले। बाबा ने आई रीस, जो साधु हतो विने। वो के, अरे ये मोहन थाल नहीं है। के, अरे बाबा तो का है, मोहन थाल है। बाबो तो यूं यूं वा मोहन थाल ज्यों ही दियो के ले दे। वो हाथ में लियो और विने जोर हूँ मसळियो मोहन थाल ने हाथ रे मायने। ज्यूं विने मसळियो, व्यूं विण मायनू खून री बूंदों नीचे पड़ी। वे तो एड़ा भक्त हता, तो व्यां ध्यान तो। ज्यूं ही वो खून देखियो और वो बाबो के, मैं कियो तो मोहन थाल नी है, देख ले। और वो एकदम डर गो, जो पुजारी हतो वो। आ तुम्हारी, मतलब, बाबा काई वियो? बाबो के थे, जिने जो छप्पन भोग करायो है नी, विने जाइन पूछ कि कटऊं धन आयो है। वो पाछो जावे, जाइन फोन करे विण यजमान ने, आप छप्पन भोग, वो ही राजी वेगो यजमान, अरे वाह, फोन आयो वटऊं। तो के आप आज छप्पन भोग करायो तो? बोले, हाँ, करायो तो। तो आपरे कोम कां नो है, आप मने वो बताए तो। वो यजमान कुछ ना नुकर करन ढूको, अरे कोई बात नहीं, वीणु काई फर्क पड़े हो वो। जण के नहीं, नहीं, मैं आपने और कुछ नहीं पूछणो चाहूँ, बस वही पूछूं, आप मने बताओ आपरे किण चीज रो धंधो है? तो वे बतायो कि मारे कटणी रो काम है। कटणी वेवे, मतलब जो जिन कटणी नॉर्मल, मतलब जठे जिनावरों ने मारे, तो के मारे वीनो धंधो है और वीणु मारे वो धन आयोड़ो है। तो के वेड़ो धन चूंकि भोजन, जण वे कियो आगे हूँ आप प्लीज गिरिराज जी रे ओ मत करजो, क्योंकि दिखे तो है प्रसाद, परंतु वो केड़ी चीज हूँ आयोड़ो है, वेड़ो मन वेला। विषयी रो अन्न खाइले मलिन होए मन। वेड़ा धन हूँ आयोड़ो अगर अन्न है तो निश्चित रूप हूँ विनो मन मलिन वेला। एक और छोटी सी, मतलब, घटना राजेंद्र दास जी महाराज आपरे कथा में बताई थी। एक बार एक साधु हतो ब्रज में, वृंदावन में, मतलब सत्य घटनाओं है दोई, कोई व्यूं कोनी। तो वे जो साधु हता, व्याने भगवान रो लीला स्मरण वेतो, यानी भगवान री लीला रो दर्शन वेतो। तो वे जदे आपरे भजन में बैठता, जण व्याने भगवान री लीला रो चिंतन वे है, लीला रो दर्शन वे है। एक समय कटे भंडारो हतो, वे गया और भंडारा रे मायने भोजन करेन आया। हमें वे नॉर्मल निमतो आयो, गया, जिमेन आयगा। पाछा आया, अगले दिन या वीणु अगले दिन वियाने ज्यों ही आंख बंद करेन बैठे और कोरा मरियोड़ा ही मरियोड़ा मिनख दिखे। वे होचियो कुछ एड़ो जंजाल वे, चलो ठीक है। अगले दिन पाछो आपरी साधना में बैठा, माला लेन बैठे न वियाने वेरा वे दिखे, कोई मरियोड़ा मरियोड़ा मिनख दिखे। तो वे बहुत, मतलब, वियाने तो बा रोज आपने भगवान रा दर्शन वे रहा है, लीला चिंतन वेवे है, और हमें वे सब छूटगा और केवल एड़ा, मतलब, लोग दिखे रहा है, बळियोड़ा, मरियोड़ा, एड़ा। वे तो बहुत यूं, मतलब, मन घबरावण ढूको, हमें काई करूं? तो जाएन कोई अच्छा साधु खने गया, गुह्यम आख्याति पृच्छति, सेम चीज। वियाने जाए, मने आपने कुछ प्रश्न पूछना है, बोलो, यूं यूं मने अनुभूति वेवे, इनो काई कारण है? तो वे साधु भी सिद्ध हता, वे केवे, आप कटे रिसेंटली भोजन करियो तो? के नहीं, मैं तो रोज मारे कुटिया रे मायने करूं, या पछे मैं ब्रजवासियों रटू मधुकरी मांगेन खाऊं। तो के नहीं, थोड़ो चिंतन करीन देखो, आपने कदे हूँ स्मरण वे है ओ एड़ो, और विना आड़े पाड़े अन्न तो कटे खराब नहीं आयो। तो वे थोड़ो पाछो विचार करियो और यान याद आई, ओ, वो विण दिन मैं भंडारा में बटे खाईन आयो तो। तुरंत विण मंदिर में गया, महाराज जी, आप अटे काले भंडारो करायो, वे कुण करायो तो भंडारो, यजमान कुण है विण भंडारा रा? तो वे बतायो, फलाणा फलाणा वे यजमान है। वियार खने गया वे साधु। तो वे एक माताजी हता राजस्थान रा। माताजी, आप विण मंदिर में इतरी तारीख रा भंडारो करायो तो? हाँ, करायो तो। तो माताजी, आपने एक चीज पूछनी, वो भंडारो मतलब आप क्यों करायो? वा लक्ष्मी आप कटाऊं लाया? थोड़ो मने विने बारा में बताओ। तो माताजी के, मारे बटे एड़ो रिवाज है कि जदे कोई मरे, जण विण माथे मिनख पैसा चढ़ावे। तो वे पैसा खासा भला भेळा वेगा था, तो वियारो काई करो? जण मारे गांव वाला कियो, ठीक है, इन पयों रो वटे वृंदावन में ले गए भंडारो कर दो। तो साधु लोग जीम ले। तो जको व्यक्ति भजन रे मार्ग माथे हाले है, विने इन चीजों बचणो चाहिए। जिह्वार लालसा जीव इते उते धाय, शिश्नोदर पारायण कृष्ण नहीं पाय। जीभ री लालसा रे कारण यदि जीव अटीने वटीने दौड़े है, एड़ो व्यक्ति कदी कृष्ण ने नी प्राप्त कर सके। सो विषयीर अन्न खाइले मलिन होए मन। भुंक्ते भोजयते राखणो पड़ेला, परंतु ओ विचार करेन कि कोई अभक्त तो नी है, ओ विचार करेन कि विनो पैसो गलत तरीका हूँ तो नी आयोड़ो है। एड़ो अन्न यदि गलत प्रकार हूँ अन्न आयो है और वेड़ो अन्न यदि आपे खावांला तो निसंदेह आपां रे भजन में बाधा उत्पन्न वेला। तो यथासंभव, यथासंभव आपे लोग तो गृहस्थी हो, ए जो भंडारा वगैरह है तीर्थ स्थानों में, ए सब साधु संतों रे हारू है। और यदि गलत अन्न भी आयो है तो वियां रे भजन रो बल इतरो वे कि वे विने भजन रे बल हूँ विने समाप्त कर सके। आपां रे तो इतरो है ही नी, कमाई तो है रुपया री और खर्चो कर दियो 5 रुपया रो, तो 4 रुपया रो तो माथे लेणो करे ना आवां रा। विनोद बिहारी बाबा केवे, ब्रज में कमाई भी खूब है तो ब्रज में खर्चो ही खूब है। आध्यात्मिक कमाई खूब है ब्रज में, पण आध्यात्मिक खर्चो भी खूब है। तो आपणे चाहिए कि जिह्वार लालसा, इण जीभ रे लारे भक्ति रो पतन नी करो। और ए जो प्रीति लक्षण है, ए केणु करे? आपरे हेंगो बेस्ट तो है आपू ऊपरला व्यक्ति हूँ, पण यदि वो नी है तो कमू कम मारे लेवल रो वेवे वीणु तो करूं। इने सजातीय केवे, सजातीय। प्रीति केणु वेणी चाहिए? सजातीय हूँ प्रीति वेणी चाहिए। एक भक्त है, दूजो भक्त है, दोई कनिष्ठ अधिकारी है तो प्रीति अच्छी है। एक मध्यम है, एक कनिष्ठ है तो भी ठीक है, परंतु एक तो है बिल्कुल उत्तम अधिकारी और दूजो है बिल्कुल नास्तिक। हमें आ प्रीति डेंजरस है। तो दया राखणी चाहिए हृदय मायने, व्यारे प्रति द्वेष नी राखणो चाहिए, परंतु व्याऊं प्रीति नी करणी चाहिए। एक हरिराम व्यास जी बड़ा अच्छा संत विया है ब्रज रे मायने। वे एक बहुत सुंदर दोहो लिख्यो। वे केवे, व्यास बड़ाई जगत की, कूकर की पहचान, प्यार करे मुख चाटई, बैर करे तन हान। व्यास जी केवे कि जगत री पहचान जो है, जगत री बड़ाई जो है, मतलब इने आपां इन केस में दूजा पर्सपेक्टिव में इनो अर्थ है, वो कूकर री पहचान है। कुत्ता ने यदि, कुत्ता रो मतलब पालनो शास्त्र विरुद्ध है। एक भक्त रे घर मायने या एक साधक रे घर रे मायने कुत्तो पालनो शास्त्र री मर्यादा रे खिलाफ है। गाय पालन री आज्ञा है, पण कुत्ता पालन री आज्ञा नी है, क्योंकि वो जटे ही जाए अशुद्धि करी। तो इनो मतलब ओ वियो कि कुत्ता रे प्रति आपणे मन में द्वेष भाव वेवे? नहीं। विने रोटी देणी है, विनो पालन पोषण वे। गांव रे मायने अजे भी लोग ध्यान राखे, अगर कोई कुत्ती व्यावे री है तो विने हारू कुछ वणाइन विने देईला, नीतर विने प्रसव पीड़ा रे कारण विने इतनी तेज भूख लागे कि वा आपरा जो नवजात बच्चा है वियां ने खाए जावे। तो वा वियां ने नी खावे, इण हारू वियां ने कुछ वणाइन देवे। अच्छा, आ कुत्ती व्यावण ने है, तो चलो इने कुछ वणाइन दो ताकि इनो पेट भरियोड़ो रही तो यां ने नी खाए। अजे भी लोग ध्यान राखे इन चीज रो गांव में। परंतु विने घर में लाइन बिठाणो ओ गलत है। काई कियो? व्यास बड़ाई जगत की, कूकर की पहचान। कूकर मतलब कुत्तो, कूकर री पहचान है। वो काई करीला? यदि वो प्यार करे मुख चाटई, अगर वो प्यार राजी वेई तो मुंडो चाटी, और बैर करे तन हानि। और अगर वैर कर दियो, रिया बळगो, तो खाई जाई, तन ने हानि कर दे। इणीज प्रकार हूँ अगर सजातीय नी है, अगर विजातीय व्यक्ति रे हाथे प्रीति वडेरी है, तो वा प्रीति भी नुकसान है और वीणु वैर वियोड़ो भी नुकसान है। इण हारू डिस्टेंस मेंटेन राखणी चाहिए। आपे किनो संग करो हो, वो बहुत होचे हमजेन करना चाहिए। जेड़ो संग करो, वेड़ो आपरे माथे रंग चढ़ी। जेड़ो अन्न खावो, वेड़ो आपरो मन वे। तो आ जो प्रीति रा लक्षण है, ए भक्तों रे हाथे करणा चाहिए। एड़ा व्यक्ति रे हाथे करणा चाहिए जीणो आपणो भजन में बल मिले। अभक्तों दूर रहणा चाहिए। ठीक है, तो आज टाइम भी वेगो है। ओ श्लोक तो मतलब आगे रा में दो चार श्लोक तो इतना मतलब एक्सप्लेन ज्यादा नी है, बहुत ज्यादा मोटा नी है, छोटा छोटा है हमें। तो काले आपे लोग देखांला कि एक भक्त रे प्रति आपणी काई मतलब भावना वेणी चाहिए। जेको भगवान री अर्चना में लागोड़ो है, और तीन तरीका रा भक्त वेवे, कनिष्ठ, मध्यम और उत्तम। इयां री काई काई अलग अलग पहचान है, वियां रे विषय मायने काले रा श्लोक मायने आपे देखांला और वियां रे हाथे कीकर आपणे डील करणा चाहिए। हर एक व्यक्ति रे हाथे एक तरीका हूँ डील नी करणा चाहिए। हाँ? जिने केवे कि एक लाठी हूँ सबने हाकणो, यूं नी। हर एक ने अलग अलग विने स्तर रे अनुरूप डील करणा चाहिए। तो वो काले रा श्लोक में देखां, कनिष्ठ अधिकारी रे हाथे कीकर, मध्यम रे हाथे कीकर और उत्तम रे हाथे कीकर। ठीक है, आज आपे इने अठेज विश्राम दें। आप सबरो बहुत बहुत धन्यवाद, आप लोग उपस्थित रिया। ग्रंथराज श्री उपदेशामृत की जय, जगत गुरु श्रील प्रभुपाद की जय, श्रील रूप गोस्वामी प्रभुपाद की जय, श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। निताई गौर सीतानाथ प्रेमानंदे हरि हरि बोल। हरे कृष्ण। हरे।